बूता तो हो गे। दीदी, चाय पत्ती कति कर रखे तू? चाय पत्ती कति कर रखे हस कहिके पूछत हवस, चाय ह त बन गे हे, मैं बना डरे हवं। अउ कतका बेर उठाबे ओला बता तो। अई सुते त का हो गे, थोकन बेरा होही तहन उठ जाही दाई। थोकन बेरा हो चाय पानी खा रख। ओती तोर भैया हा चल दे हे बिचारा खेत म बिहनिया कन के, बता ओला नहीं लागत होही ठंडा जाड़ हा? अई त बेरा हो गे हे बाय, उठही थोकन चाय पीही तहन जाही दाई खेत डहान। चाय ला पीही तहन जाही, उठही त तो चाय ला पीही अउ जाही, उठा ना ओला, कब उठही? एकनी जिम्मेदारी नाम के चीज नहीं ओखर अंदर, जब देखबे तब सुते रहिथे, घर म परे रहिथे, घर के काम ल एको कनी करतिस त कतका। अरे अभी उठा का, उठान के दिन हे दीदी, देखा दिन सुते थोकन बेरा खो दे, जाही चाय पी के। जाही चाय ला पी के, जा भाई उठा। जब देखबे तब ओला सहरावत रहिथस। बाबू बिचारा सियान आदमी होके बिहनिया ले खेत ला देखे बर जावत हे, ओती के बूता ल करत हे, ओती के बूता ला करत हे, एला समझदारी नहीं हे, वो जवान आदमी। उठा, ओला के घात हो गेन, उठा त उठही त। जा का उठही त कहत हे, जा भाई उठा, अतेक पान चिल्लात हवे त तीर म सुते तभो ले नहीं उठत, बता ये आदमी ह। बिच्चे ला उठा का हन ओला, चल जाबे। तुमन ला कहना हे व्यर्थ हे, जब तुमन के हे होही ना कुछु कहीं तब समझ म आही, अभी ते ओला सहरावत रहिथस, सुतन दे, सुतन दे कहिके मार। रात दिन के काव काव जिनगी होगे पोथी, का बतावंव बहिनी मोर जोड़ी निचट गोथी वो। कतना चिल्लात रहिस अभी, हाँ, जब देख तब मुझ से सुनाथे, उठ का तो समझ नहीं आथे। भाग तो बता, डिस्टर्ब मत कर, मोला सोवन दे। चल उठ, चल जाबे खेत, तैं कतना सुतबे तैं अउ। चल उठ, चल। कभू चैन से सोवन नहीं दे। चल चाय पियो, चल जाबे खेत, चल। कथरी के मजा ले ले, कथरी के मजा ले ले, सर्दी। अरे तोला जाड़ लागत हे, अभी तोर संगवारी के फोन आही ना त उठ के रेंग देबे, टिंग लेता है। अउ कतना सुते हे, जाड़ लागत, जाड़ लागत, खेत जाकर ते खबर नहीं होवत हे। सुते हे, जाऊ ओढ़ के सुतत हस ते ना। रात दिन काम काम होवत रहिथे घर म, ते नहीं देखा। ये अभी सुते दे टूरा हा। छूबे, झन छूबे, झन छूबे, हे, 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 हे। हो गे गो, सुतन दे ना। फेंकू तीर खेत जा रही देते हैं। तेज बुता, आज तैं उठ बस। उठी तेखर गोड़ हाथ ला तोड़ दे हम। ए बड़े बहू। ए मैं खेत कति जात हंव, फेंकू खेत कति चल दे दा। ओखर मदद उदद कर, हाँ, आए उठिस ना, तेखर गोड़ हाथ ला तोड़। ए रोज के रोज अइसनेच करथे हा। ले ठीक हे, खेत जात हंव। एला खाए पिए ल बिल्कुल मत दहा। ठीक हे, मैं ओखर मदद करे जात हंव। उहे ज्यादा एला हे करथे। ओ बिल्कुल छोटू बहू ल कहि देबे, ओहू छोटू बहू ला, ओहू ल कहि देबे। हाँ। काली बोहरन मन के लकड़ी ल बारे रहेन, त बिकट गारी दत रिहिस हवय। अउ फेर तैं ह फेंकू मन के दुवारी म आके लकड़ी बार धर ले। अरे यार, त इही मेर रिहिस त भाई, इही मेर के जला देने यार, त का हो गे? आही देखबे न, कुटकुट ले मारही, देख डरही त। काला खाऊं तैं खाबे। आए वो जुड़ जुड़ हा टूरा हरे, घर में खुसरे का। अरे। बढ़िया आगी उगी जलाए हन, आगी उगी तापती चो हा। निच्चट डौकी बुद्धि हवय। ये तो लगा तो फोन वाला। काकर फोन हे बजत सुबह सुबह। हेलो। हेलो। हाँ भाई। अरे यार, जल्दी आन यार, एती बर आगी उगी बुता जी। तहूँ एकदम डौकी कस घर में खुसरे रहिथस, जल्दी आन, सब झन एती दोस्त दोस्त बैठे हन। तहूँ एकदम निच्चट डौकी कस करत रहिथस। हाँ, ले, अब आगे न ओखर फोन, ओखर संगवारी के, अब जाही ओती बर बकबकाए बर, तब फेर मोला दीदी चिल्लाही ओखर चक्कर म। दिन भर किटिर किटिर होवत रहिथन तेमा अउ। त सुन ना, बीड़ी उड़ी राखेस कि नहीं? अरे ओकर टेंशन मत ले यार, तैं जल्दी आ तो पहिली। हाँ, ले आ। थोड़ा एक आध कट्टा ना बीड़ी उड़ी अउ धर लेबे, थोड़ा खंगे खुंघाए। हाँ, हाँ। हाँ, जल्दी आ तो तैं। ले आत हूँ, आत हूँ, जल्दी। तला करे बर नहीं होय, ओती बर जाही अपन संगवारी मन कन बकबकाए बर। ओए, हमर लकड़ी कइसे आगी बारत तुमन? का जान के तोर लकड़ी हो? काकर हवे? का तोर नाम लिखा का ओमा? साले मोरे दुवारी म आके मोहिल कहिथस तैं ह। ये साले उले कहा थे डालथन का एला? काला डालबे तैं ह? तोला? साले मोर लकड़ी हे तुमन ह। ओखर लकड़ी हे, एखर लकड़ी हे करत हा। चुप डोकरा तैं हूँ आना ताप ले थोड़ा से। मैं ताप हूँ। ता? आज के लइका मन ह तुमन नहीं जाना रे। हाँ, तैं जानथस। हमर असन सियान ल देखा, कइसे हन हमन तंदुरुस्त। अउ दुबारा कल दिखे हो, त फेर सोच लहा। का सोचबो? का सोचबो? ए काखर टूरा हे रे? ले गो, गलती हो गे काका, तहूँ को एक कनिक बात बर चिल्लाथस। एखर कनी काय का कनिक जी तहूँ? हमन इहाँ थोड़ी ना लकड़ी ला, बाहरन घर ले लाहन। चुराक बारी लोकर। त चुराक तो हत ना बे। त तोर बारी थोड़ी चोरान जी। मोरे लकड़ी ए, मैं चिन्हा पार के रखे रहे हंव। का चिन्हा पारे हे, कति देखा? ये दिखत नइ हे, रस्सी मोरे। रस्सी हा तोरे। दिखत तो हे डोकरी कस तुम्हार। साड़ी चीर के बनाए हंव। चल। अब दोबारा मत दिखाए मेरा। हाँ, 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 नहीं दिखा। चला रे। डोकरा कतका। अरे वो डोकरा हा, जल्दी एती आवा, एती आवा, जल्दी आवा। अरे इसने चिल्लाही त कोन ला सहन होथे यार, वो डोकरा हा देख ना। अरे तो ओकरे लकड़ी हा ताय, तो इशारा करत हंव, समझत नहीं हे, गारी देव करी। अबे बीड़ी ला दगा ना। अबे बीड़ी तो पी डरे, अब वो टूरा आही त बीड़ी ला पीहा। का पता वो साले कंजूस के लाही धन नहीं। लाहूं कहिके तोला नहीं बताइस का, फोन में करे त? अरे कहत तो रहिस हे लावत हंव कहिके, वो तो अपन डौकी ल धरा देथे पैसा ला। निच्चट। भारी ठंडा लागत हे रे घुरघुर हा। हाव। कइसन दिन भर सुते रहिथे? अरे कंबल धरे धरे घूमत हस तैं जी। कतका ठंडा लागत तेन तुमन ला का पता। ठंडा छोड़ भाई, बीड़ी, बीड़ी देखा। बीड़ी? ता? अरे बीड़ी ला उही मेर छोड़ परे भैया। कोन मेर? खटिया म माढ़े रहिगे। तन तहूँ यार। वो का होइस मालूम? का होइस? चल दे रहे हंव। हाँ? त उही में रख परे हंव। अरे यार, अभी रिहिस तेला मन भुक भुक करके पिए सब सिरवा दिस। अरे देवान तुमन रखे हो त। अरे पी दिस सब ओला। आगे। अरे यार, ये तो बात हे। त तैं नइ ला सकत रहे। सुन ना, लकड़ी जलान, लकड़ी। हाँ, हाँ, तोर बर जावा, छोड़े मत जला। अरे मोरे लकड़ी ता का होई, चल जला। तोर दादा बीड़ी उड़ी लाना नहीं। चलो भाग ए जगह ले। ले ना धरा ना आगी ला। हाँ, हाँ, तो मत धरा रे। बीड़ी उड़ी लाना उना नहीं। चल भाग ए जगह ले। भाग नहीं त का देखत हस। बोकर बोकर इसना दोस्त मोला बिल्कुल पसंद नहीं हे। अरे साले जलजुड़हा, तोर भाई अउ तोर बाबू ह खेत डहर गे हे, तैं ए मेर का करत हस बे? साल ला ओढ़े ओढ़े। अरे वो संगवारी मन कन बइठ गे रहेंव, थोकन आगी मन में ओढ़े। बिचारा मन खेत गे, जाबे ओती बर खेत डहर जाबे। अरे ठंडा लागत हे भैया। ठंडा लागत हे, बिचारा मन खेत गे त। हाँ, जहाँ, जहाँ। ठंडा लागत करे, सियान मन हे, जब सियान ला ठंडा ही नहीं लागत, तैं अतका जवान आदमी तो ठंडा लागही रे, हैं? वाह रे इंसान, एही ल किथे रे, समझ गे, चल जाबे। हाँ, हाँ, ले जहाँ भैया, हाँ। राम प्यारे। ए! का होगे? बहिरी हस का? त का होगे बता? सुनावत नहीं तोला। त का होगे बताबे, पानी तो रखत रहे जगह, आग चिल्लावत हस। दे भात, दे भात। भात दी तोला ना, भात दी, नहाए हस? भात दे करत हस? नहीं नहा, मोला ठंडा लागथे। काम के काज के होगे, एती बर बाबू भैया मन खेत चल, तोर समझदारी हे एक ठन भी। अउ तोर चक्कर मोला दीदी कतना चिल्लाथे। चुपचाप रह, कचर कचर मत कर, बतला दे। तैं कचर कचर मत कर, चल जा चुपचाप खेत। जा चुपचाप रह। कहाँ जाऊ? नहान खोरे हुसियारी मारत हस। नहीं नहा, जा। दे भात दे ना, दे। नहीं, चल जा। खेत ले आबे त मिली, हुसियारी मारत हस। भात दे की का नहान खोरे ओती बर। जान गे त रहे ओती बर आगी तापे बर ना। त जहाँ पहिली भात देबे तभे जहाँ खेत डहर। त नहा हस? नहीं नहा कहाथंव त तो समझ में नहीं आथे। नहीं हे, चल जा, जा खेत तैं चुपचाप चाय पी अउ रेंग जा खेत डहर। महूँ नहीं जाऊँ, जा। मोला खाना देबे कि नहीं दस तैं? नहीं हे कहाथंव ना, नहाए नहीं चलती भात मांगे ला, चल जाओ। अरे नहीं नहा ना मैं, मोला ठंडा लागथे। नहीं नहास त नहीं हे भात उत, हुसियारी मत मार, चल हट, मैं नहा जा। नहीं देवा? नहीं। मोर बाई नो हस? मोर अच्छा डौकी हरच ना। राम प्यारी। नो हस मोर बाई। तो जा कह दे ना, नहीं हे भात उत, तैं मोर दिमाग खराब मत कर, चल जा। तैं चुपचाप रही, समझ गेस ना, तोर सेती दीदी मोर कतना चिल्लाथे, खेत खार भी नहीं जाथे, हुसियारी मारत हस, भात दे, भात दे करत हस, नहीं दे। भात दे की का हस? तैं चुपचाप रही, चल खाना हे ना, त चल खा, बैठ चुपचाप। एती भैया अभी आए नहीं, अउ खाए भी नहीं, अउ दीदी देखही ना त मोला चिल्लाही। हाँ, ले चल, चल, हुसियारी मारत, चल बैठ चुपचाप। हाँ, त पट्टी उट्टी बिछाबे मेर बोरी उरी, वो तो बोरी बिछा तोला। अरे बैठ का, तो ज्यादा नखरा मत कर करते हैं। अब वो कम्बल गंदा हो चाहिए ना। बैठ चुपचाप, तो बहुत चोचला हे तोर, खाए के बेर घला खा जाथे तेला सोच। चल बैठ चुपचाप। फेर अलालिन हवत ते काटे नहीं सकत ते, गंदा होई ता। तोर खाए बर हे कि नहीं? पहली बिछा, गंदा हो जी। चुपचाप खाए बर हे त खाओ, नहीं खाए बर हे त जा खेत डहर रेंग। अउ अलालिन मत कर, खुद तो अलाल हस, मोला अलालिन कहथस। हुसियारी मारत हस तें ना। दे, ला ना वो। बड़ा सूरज करे नहीं, बसिया मुँह के हव भात खावत हे। बसिया मुँह के करे हम, हाँ। हाँ ना, तोले पहली के। कतका बेर करे हस? त सूत के उठे रहे, ततका टीम के करे हम। सूत के उठे ततका बेर करे, अउ ठीक से बैठ के खा। हुसियारी मार, सरग म चघ गे हस। धन्ना देला। जर जुड़ा नहीं तो। ले, रख दे, जा। नहाए बर न कही हो, मरद ले एतेक बड़ कम्बल ओढ़े। नहा, ठंडा लगथे मोला। ठीक से बैठ के खाओ, जल्दी हाव भाव खा, दीदी देखही त मोला चिल्लाही। हाँ, हाँ, हाँ। तो हो गया। वहाँ दे देख ले, कनी बूता करे हे ना काहीं, अउ खाए बर कइसे बैठ गे हे। अउ देख ले, राम प्यारे घला कुछु नहीं लागे, जना मना मैं अपन घर बर, अपन परिवार बर करत हूँ, तइसे मोरे डौका लइका बर तइसे करत रहिथे एला। हे भगवान, अइसने अइसने पूरा लाल हो जी, पता नहीं कब का काम ला करही। कुछ नहीं, कुछ नहीं कह सकम। तहूँ वो दीदी देख के नहीं रेंग सकत हे एकदम। देख के नहीं रेंग सकत हो दीदी, एकदम करत हस, तेला का जरूरत रहिस भात दे के तोला? ओला नहीं देत रहे, उही खुद मांगत रहिस, दे दे भात, नहीं बोला, खुद जा खेत के खावत बैठे करत हवस। ओइसने ओइसने पूरा टकरहा होगे, जाने जाना तो है, खाए बर मिली जी, तो काय ला कमाही हो हा? तोर कतका तो समझात हँव दीदी, देख रे समझे नहीं। सुबह कन देख अतना उठा, जा जा जी खेत के, तभो नहीं गिस हे। मोर ठंडा लागत, मोर अइसे लागत, वइसे लागत हे। अपन संगवारी मन कन बकबकात हे, त नहीं लागिस, आगी तापे गे रहिस। उही चीज ला तो तोला बोलथंव बहिनी, त तोला लगथे बुरा, त हमेशा कहिथस दीदी मोर चिड़चिड़ात हे, दीदी मोर चिड़चिड़ात हे। ले बता, मोर काय गरज पड़े तेन म मैं तोला चिड़चिड़ाहूँ? अई मोर डउका तो बने कमात हे, सब चीज ला कमा के लाथे, त मोला का चाहिए? मैं कहात हँव का कि त कमाए बर भेज ला, ओखर कमाई ले मोला देबे कहिके, तुहरेच बर कहिथंव जाने। कल कल ले तो तुहर परिवार बड़ी होले तो कल कल हमन अलग बिलग हो गेन, अइसे कभू होए नहीं। लेकिन हो जब तुमन कइसे करहा? तो देख ना, खुद समझदारी नहीं, ओला कतना समझाथन तब नहीं समझे। बिल्कुल भी। ओला तैं ना खुद एकदम टकरा कर, कोई जरूरत नहीं खाना निकाल के देके, भूख मरही ना 2 दिन तक खुद कमाए जाही ओहा। अब नहीं ते ले आंदा अब नहीं देवँव मैं कहिथँव, तोला मैं कोई चिल्लाव नहीं, तैं वइसने सोचस कि मोला चिल्लावत हे कहिके। तोर भैया घलक रात रात के मोला समझाथे कि ओला मत ये करवाए कर, काम मतलब मत चिल्लाए कर, जइसे मत कर, लेकिन मत। आई हाँ बाबू, आ गेस बाबू? वो आत हे, मोला खाए बर भेजिस हे। अइसे, हाँ। हाँ, हाँ, उही ला पूछत रहेंव बाबू, ले मैं खाना हेरत हँव ना। एला कोन खाय ल दे हे? अरे बाबू। एला मना कर रहे हँव ना मैं। त कइसे करबे बाबू, उहू ला तो गबर गबर खात साले। छोड़ गा भइगे, रहन दे ओला, ओ बिहनिया कन के भुखा गे रिहिसे, मैं बहुत टाइम ले टोके हँव एला, मत दे, मत दे कहिके, तहन लास्ट में मैं कहे हँव दे दे अइसे कहिके। काम बूता नहीं करे बहू, तोर संग चल देतिस अपन भाई के संग म त का होतिस? त कइसे करबे बाबू, उही तो नासमझ हे ना, अभी ये एकदम बिल्कुल भी ओला कतनो समझा ले, बिल्कुल भी कुछ हे के नहीं हे। चिंता मत कर बाबू, धीरे धीरे सीख जाही अपन भैया ला देख के। अब कइसे करबे? चल दे तो तइसे लगा। हाँ, सही तू अपन एकदम सुरबइहा हवय, फट ले बाहर कोती रेंग देथे दादा। वो धीरे धीरे मैं ना ओकर भैया ला कहिहूँ अपन संग म लेगे कर जी, अपन संग म लाने कर अइसे कहिके। वो टूरा मन के चक्कर म जादा बिगड़त हे, जाने अपन दोस्त यार मन के चक्कर म। पीथे के कहत रहिसे वो। ले, उही सब नशा पत्ती ला सिखात हे, ले बता। अरे, ए गधा बे। भाई, मत पिया कर, देख बतावत हँव मैं तोला। अब ले तैं अपन भैया संग जाबे काम करे बर, ठीक? अउ ओकरे संग आबे बिहनिया ले उठ के, अउ टाइम म उठबे, 7 बजे से पहिली त तैयार हो जाबे। तोर भैया 6 बजे जाथे, त भले चल देबे ओकर संग बाद में। कत्तो का बहू, कोई फरक नहीं पड़े। कइसे करबे? करबे ना? देख, नहीं तो तोर भात वात नहीं देवाहूँ ना मैं। हाँ, तोर चक्कर में बेचारी राम प्यारी सुनना पड़ता। हाँ बाबू, लानत हँव ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन अभी अपन ये वीडियो के जरिए आप मन ला यही बात बताना चाहेन कि बहुत झन मन अइसे कहिथे, "हमन ला छूट नहीं मिले, छूट नहीं मिले," कहिके। त इंसान ला छूट दव, लेकिन अतका मत दव कि एखरे कस लाल बन जाए, अउ एखर कस डौकी तो बिल्कुल मत देवय। अउ लाल हवय भैया, त ओला अउ बढ़ावा चढ़ावा दे के का जरूरत? ओला मत देवे भात के, तब ओला भात ला दे दिस कस, या मत दे कर तो तैं ह। त बिल्कुल भी संगवारी हो, छूट दव, लेकिन अतना भी मत दव। अउ आप मन ला छूट देवत हे, त ओकर गलत फायदा भी मत उठाव कि ओती जाके बीड़ी पिया, अपन दोस्त यार मन संग बैठ के जुआ चित्ती खेला, बिल्कुल अइसे मत करव। अपन घर ला बर्बाद मत करो, अइसे करके। कोई ला ज्यादा चढ़ा के नहीं रखना चाहिए, नहीं तो एखरे कस लाल निकलही। हाँ। अब देख ले, अतका कन कहात हन, कुटहा पर गे खाते छे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।